नमस्कार भाई बहिनी, मोर नाम वरुण देव पुरसेट होय, मैं रायगढ़ के निवासी हूँ। आज मैं आप मन ला ऑपरेशन सिंदूर के बारे में दू शब्द कहना चाहत हूँ। जेन प्रकार से पाकिस्तान के द्वारा हमेशा आतंकवाद के सपोर्ट किया गिस हे, हमर भारत के शांति ला भंग करे के कोशिश करे गे हे, उरी हमला हो, पुलवामा हमला हो, अभी अभी के पहलगाम हमला हो, जेन में हमर दीदी मन के, निर्दोष बहिनी मन के मांग के सिंदूर ला उजाड़ा गे हे, एकर बदला लेहे बर हमर भारतीय सेना के द्वारा ऑपरेशन सिंदूर चलाए गे, जेन में आतंकवादी मन के ठिकाना मन ला निशाना बनाए गे हे। ये चीज ले पाकिस्तान ला अब ये समझ आ गिस हे कि भारत ला अब आंख उठा के भी देखना बहुत भारी भुगतना पड़ही ओला। अब हमर भारतीय सेना के द्वारा बहुत ही सराहनीय कार्य किया गिस हे। एमे हमर भारतीय सेना ला मैं धन्यवाद करना चाहत हूँ। और ये हमला में जो हमर निर्दोष दीदी, भाई, बहिनी मन के हत्या होइस हे, जोन मन अपन जान के कुर्बानी दिन, ते मन ला मैं विनम्र श्रद्धांजलि देना चाहत हूँ।